बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। अलिफ लाम मीम रा तिल्क आयातुल किताब वल्लज़ी उन्ज़िल इलैक मिन रब्बिकल हक़्क़ वलाकिन्न अक्सरन नास ला युमिनून। अलिफ लाम मीम रा ही किताब जूं आयतूं आहिनि ऐं जेकी कुझु तुंहिंजे रब वटां तो ते नाज़ुल कयो वियो आहे सो बिल्कुलु हक़ सच आहे, पर घणा माण्हू नथा मञीनि। अल्लाहु الذي رفع السماوات بغير عمد ترونها ثم استوى على العرش وسخر الشمس والقمر كل يجري لأجل مسمى يدبر الأمر يفصل الآيات لعلكم بلقاء ربكم توقنون। उहो अल्लाह ई आहे जंहिं आसमाननि खे अहिड़नि थंभनि खां सवाइ बीहारियो आहे जेकी तव्हांखे ॾिसण में अचनि, पोइ अर्श ते क़ाइमु थियो ऐं सिज ऐं चंड खे हिक क़ानून में जकड़ियाईं। हर हिकु शइ हिकिड़े मुक़ररु कयल वक़्त ताईं हलंदी रहे थी ऐं अल्लाह ई उन जे सारे मामले खे हलाए थो। हू निशानियूं खोले खोले बयानु करे थो त मन तव्हां पंहिंजे रब जी मुलाक़ात ते यकीन करियो। وهو الذي مد الأرض وجعل فيها رواسي وأنهارا ومن كل الثمرات جعل فيها زوجين اثنين يغشي الليل النهار إن في ذلك لآيات لقوم يتفكرون। ऐं उहो ई आहे जंहिं हीअ धरती विछाए छॾी आहे, मंझि जबलनि खे खोड़ियो अथई ऐं दरिया वहाए छॾिया अथई। उन्हीअ ई हर क़िस्म जे मेवनि जा जोड़ा पैदा कया आहिनि ऐं उहो ई ॾींहं खे राति सां ढके थो। इन्हनि सभिनी शयुनि में वॾियूं निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेकी सोच वीचार कनि था। وفي الأرض قطع متجاورات وجنات من أعناب وزرع ونخيل صنوان وغير صنوان يسقى بماء واحد ونفضل بعضها على بعض في الأكل إن في ذلك لآيات لقوم يعقلون। ऐं ॾिसो ज़मीन में धार धार क़िस्मनि जा टुकड़ा आहिनि जेके हिक ॿिए सां लॻोलॻ आहिनि ऐं अंगूरनि जा बाग़ आहिनि, बनियूं आहिनि, खजीअ जा वण आहिनि जिन मां के हिकिड़े ई उभे थुड़ वारा आहिनि त के झुगटे जी शक्ल में सभिनी खे साॻियो ई पाणी मिले थो, पर ज़ाइके में असां कंहिंखे भलो बणायूं था त कंहिंखे वरी घटि दर्जे वारो। इन्हनि सभिनी शयुनि में केतिरियूं ई निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेकी अकुल वारा आहिनि। وإن تعجب فعجب قولهم أإذا كنا ترابا أإنا لفي خلق جديد أولئك الذين كفروا بربهم وأولئك الأغلال في أعناقهم وأولئك أصحاب النار هم فيها خالدون। जे तोखे अजब थो लॻे त अजब जहिड़ी ॻाल्हि त माण्हुनि जो इहो चवणु आहे त जॾहिं असां मरी मिटी थी वेंदासीं त छा पोइ असां वरी नएं सिर पैदा कया वेंदासूं। इहे उहे माण्हू आहिनि जिन पंहिंजे रब सां कुफुर कयो आहे। इहे ई माण्हू आहिनि जिन जे ॻिचनि में ॻट पियल आहिनि। इहे दोज़खी आहिनि ऐं जहन्नुम में सदाईं रहंदा। ويستعجلونك بالسيئة قبل الحسنة وقد خلت من قبلهم المثلات وإن ربك لذو مغفرة للناس على ظلمهم وإن ربك لشديد العقاب। इहे माण्हू भलाईअ खां अॻ में था बुराई लाइ तकड़ बचाइनि, हालांकि खाउन अॻु इबरत ॾियारींदड़ मिसाल थी गुज़रिया आहिनि। हक़ीक़त इहा आहे त तुंहिंजो रब माण्हुनि जे ॾाढाइनि जे बावजूदि साणनि चशम पोशीअ खां कमु थो वठे ऐं वरी इहा बि हक़ीक़त आहे त तुंहिंजो रब सख़्त सज़ा ॾींदड़ बि आहे। ويقول الذين كفروا لولا أنزل عليه آية من ربه إنما أنت उहे माण्हू जिन तुंहिंजी
الله يعلم ما تحمل كل أنثى وما عالم الغيب والشهادة الكبير المتعال سواء तव्हां मां खणी को आहिस्ते ॻाल्हाए या ॾाढियां ऐं को له معقبات हर शख़्स जे अॻियां तोड़े पोयां संदसि मुक़ररु कयल वारे वठी उहो ई आहे ويسبح الرعد ककरनि जी गाज संदसि साराह सां गॾु संदसि पाकाई له دعوة الحق खेसि ई सॾणु हक़ु आहे बाक़ी ॿियनि जिन खे बि हू उहो त अल्लाह ई आहे जंहिंखे आसमाननि ऐं ज़मीन
पुछीन त आसमान أنزل من السماء ماء للذين استجابوا जिन माण्हुनि पंहिंजे रब ईअं भला कीअं थींदो الذين يوفون ऐं उहे माण्हू अल्लाह والذين يصلون والذين صبروا